जय सेवालाल, जय हाथीराम। सेन राम राम बापू। आज मकरा संक्रांति, पुनमेर दाड़ो, सोमवारम, आचो नक्षत्रम छ देवेरो, अन सेवेन परबाती जल्दी उठताने हंगोळी पाणी करलेन, घरेमा धूपम दीपम कजकोन घरे देवेर रूमेमा पूजा पाठ करो। आपणे तांडूमा, आपणे नगरीमा सेवाभायार मंदिर विय, हनुमानेर मंदिर विय, पूजा पाठ करो, सेवा करो। आपणे घरे मुणा गावड़ी विय, गावड़ीर सेवा करो। अन गावड़ीर सेवा करतो 33 कोटला देवतालेर सेवा कीदे जतरा इलवा। सेवा माई छ मेवा, भक्ति माई छ शक्ति। ये अब दिनो भगवान मनक्या जन्मा, ये जन्ममा आचो कामा करलो, भगवानेन ऊपर आचो जवाब देना को। फर अजेको जन्मा दिये, आचो जन्मा दजू करलो। कसेन कतो फर कुतरामा घाल दिये, कीड़ी मुंगीमा घाल दिया तो घण बेकार वे जाय आपणेरो जीवड़ा। जेरासु भगवान आपणेन मनक्या जन्मा दिनो छ, एन आचो उपयोग करलो, आचो कामेन काम करलो, सेवा करो ज्यादा गुड़ी गोपरेमा, अन गावड़ी सेवा, गावड़ी दानम, गौ दानम करेवासु कुणी साधुलेन गुड़ी गोपरालेमा। अन गुड़ी गोपराल खास कर आज पुनमेर दाड़ो चमको मत, आमासा पुनम कतो आपणे गोरेमा घण चमक, चमको मत, अन देवदेवतार पूजा करो, ध्यानम करो, इदे जपम करो। असो माळा रच, एन 108 ना जपम करो तो तमा घरुमा पॉजिटिव का रच, नेगेटिव का काई रतो भी पॉजिटिव का वे जावच, कतो आचो शक्ति आवच। और साथेमा छचार भी सीखच घरेमा, तमेन देखन तमार घरेमा छचार सीखच। अन ये भक्ति मार्गेमा आंग चालनो कन मनस्फूर्तिया कोले रजा। मकरा संक्रांति दाड़। जय सेवालाल, जय हाथीराम।